नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें न्ह्यब्वःगु कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना, जि ज्याझ्वः न्ह्याकःमि, अले दबूया केन्द्रीय दुजः हसना लवजु। थौं झी थज्वःगु इलय् अले थज्वःगु थासय् दनाच्वनागु दु, गन कि आःतक विज्ञानं प्रविधि अले स्वास्थ्यया ख्यलय् जूगु थीथी कथंया विकास, प्रगति, अध्ययन अनुसन्धानयात छगू ल्वय् कोरोना भाइरसं यक्व हे हाथ्या बियाच्वंगु दु। थथे कोरोना भाइरसं तःधंगु हाथ्या बियाच्वंगु जूसां थुगु भाइरसपाखें अले थुगु ल्वय्‌पाखें झी तापाक च्वने फइ, सचेत जुइ फइ, अले बचय् जुइगु नं यक्व हे लँपु दु। थुगु थीथी विषययात कयाः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें समाजय् योगदान बियादीपिं, अले थःगु थासय् विज्ञ जुयादीपिं थीथी व्यक्तित्वपिं नाप खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। अले थथे सामाजिक सञ्जालपाखें नं लाइभ याना वयाच्वनागु जुल। अले थ्व हे झ्वलय् थौं नं झी नाप छम्ह पाहां दी। वय्‌कःया विषयलय् धायेमाःसा, वय्‌कः वंगु 20 दँनिसें नेपाःया संगीत ख्यलय् योगदान याना वयादीम्ह व्यक्तित्व खः। अले वय्‌कः पुलांगु पुस्तानिसें न्हूगु पुस्ताया तकं तसकं हे यःम्ह संगीत प्रेमीपिनिगु दथुइ तसकं हे लोकंह्वाःम्ह व्यक्तित्व खः। नेपाःया छम्ह संगीत ख्यलय् आइडल, अले पप स्टार जुयादीम्ह, अले न्हापा न्हापा सिबय् थौंकन्हय् नेपाःया संस्कृति, सम्पदा, संगीतया विषययात थःगु संगीतय् दुथ्याकादीम्ह छम्ह संगीतकर्मी वय्‌कः खः दीपक बज्राचार्य। दीपकजु, छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। दीपकजु, छि थुगु ज्याझ्वलय् झायादिल। छितः यक्व यक्व सुभाय्। छिनाप थुगु ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा याये खनाः जिपिं तसकं हे लय्‌ताः। सेम here है मालिका। थन जि नं चाहिँ सफ्टवेयर न्हू जुयाः भतिचा अलमल जुयाच्वन। I think जिगु फुक्क सः ला बांलाक ताये दु। हजुर, ताये दु दीपकजु। सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। अले झी लाइभ स्वयाच्वनादीपिन्त नं एकदम ज्वजलपा फुक्कसित नं। I hope फुक्क ठीक हे जू जुइ, छेँय् छेँय् ग्वाहालि ग्वाहालि जुयाः नये दयाच्वंगु दु फुक्कसियां ला। पोजिटिभली सोचे यायेमाल नि झीसं। पिहां वने मज्यू धयाः लुमंकल कि एकदम तनाव जुइ। बरु आराम काये दु, हरेक दिन शनिबार थें तुं आनन्दं द्यनाः नये दु धकाः चाहिँ बिचाः यायेमाल। अले दीपकजु, झीगु थौंया खँल्हाबल्हालय् दकलय् न्हापां छिगु सांगीतिक यात्राया बारे छुं खँ न्यनेत्यना। छिं चाहिँ थ्व स्वयाः 20 दँ न्ह्यः थःगु सांगीतिक यात्रा न्ह्याकादीबलय् छगू कथंया रुचिया विषय, अले हबी कथं न्ह्याकादीगु जुल। अले वयां लिपा चाहिँ प्रोफेसन कथं हे छि न्ह्याः वनादिल। थथे थःत यःगु विषय हबीयात आः जि हबी जक मखु, थःत यःगु विषय जक मखु, थुकियात पेसा कथं, व्यवसाय कथं, अले प्रोफेसनल जुयाः हे जि न्ह्याः वने धइगु व निर्णय चाहिँ छिके गथे जुयावल? थुगु इलय् दीपक बज्राचार्यजु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें ग्वसाः ग्वःगु थुगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् लाइभ झीनाप आः खँल्हाबल्हा यानाच्वनादीगु दु। भतिचा छुं प्राविधिक समस्या वल थें च्वं। हेलो। हेलो। दीपकजु, भतिचा प्राविधिक समस्या वःगु थें च्वं, आः चाहिँ जिल। खँल्हाबल्हायात झी हाकनं निरन्तर याये। Okay, sorry for the interruption. ठीक जु, लँपुइ न्ह्याः वनीबलय् समस्या धायेगु ला थीथी कथं वइ वइ, उकियात गथे यानाः झी, उकी नं गथे यानाः झी न्ह्यज्यायेगु धइगु खँ खः। अले थुगु हे झ्वलय् छिगु सांगीतिक यात्राया बारे जिं छुं खँ न्यने त्यना। छिं चाहिँ सुरुलि न्हापा सुरु यानादीबलय् छगू कथंया हबी कथं न्ह्याकादीगु जुल। अले वयां लिपा चाहिँ छगू प्रोफेसन कथं हे छिं न्ह्याः वनादीगु जुल। थथे हबीयात आः हबी जक मखु, व्यावसायिक कथं अले प्रोफेसनल कथं हे जिं न्ह्याः वने धइगु निर्णय चाहिँ गथे जुयावल? छगू त समय वं याद हे मरु, नकतिनि धयाथें तुं 20 वर्ष मयाक दयेधुंकल धायेबलय् ला म्हिगः म्हिगः तिनि सुरु यानागु थें च्वं। जिं थुबलय् निसें थुकियात चाहिँ व्यवसाय दय्‌के धयाः चाहिँ जिं यानागु डेट चाहिँ याद मरु। सुरु सुरु चाहिँ व हे शौकया रूपय् चाहिँ काल। बिस्तारं एल्बम लिकात, प्रोग्राम यायेबलय् भति भति थःगु पारिश्रमिक जब थःगु ल्हातिइ वल, अले पारिश्रमिक वःबलय् निसें चाहिँ अफिसियली काउन्ट यायेगु चाहिँ जुन दिन चाहिँ भति भति संगीतपाखें धिबा कमाय् याये सल, अले अबलय् निसें सिरियस जुल धायेमाल, बाई प्रोफेसनली। अले छुं नं ज्या झी न्ह्याः वनेबलय् आः थौं पिने दर्शकपिन्सं खनीबलय्, अले संगीत प्रेमीपिन्सं खनीबलय्, ओहो, दीपक बज्राचार्य, छगू स्टारडम, छगू स्टार धयाः छितः म्हसीकी। तर छि थुगु थासय् तक थ्यंकेगु निंतिं उकिया ल्यूने ला यक्व हे मेहनत, परिश्रम, अले संघर्ष यक्व दयाच्वनी। छिगु नं छुं संघर्षया खँ कनादिसँ ले। संघर्ष धइगु ला खालि थ्व संगीतय् जक मखु, हरेक व्यवसाय, हरेक प्रोफेसनय् चाहिँ दयाच्वनी, चाहे आर्ट जक जुइमा धइगु मखु कि, अब जि थःथःम्हेसित ला गुबलें नं जि समथिङ डिफरेन्ट, मेपिंसां भचा फरक धयाः जिं गुबलें नं सोचे मयाना। थन हे खः, थन हे त्वालय् च्वनीगु खः, थन हे त्वालय् च्वंपिं पासापिं नाप हाले झीगु देश हे चिचाकू देश, उके माथि आः व झीगु संगीत क्षेत्र उलि तःधंगु नं मखु। चिचाधंगु थासय् च्वनाः झीसं व ततःधंगु बिचाः यायेगु नं बेकार हे खः। तर अब व कर्म ला याये माल। हरेक कर्म चाहिँ बिना मेहनत ला छु चिजय् नं सफल चिज दइ हे मखु। खालि संगीतय् जक यक्व मेहनत यायेमाः, सफल जुइमाः धइगु नं मखु। हरेक व्यवसायलय्, हरेक जन्मा जिउलि नं दुःख ला दु। न्हापा न्हापा दुःख मदय्कं हानं व जुन दुःख यानाः व सुखया जक उके महत्त्व मेगु हे दइ। यदि छुं हे दुःख हे याये म्वाःगु वःगुति सुख खःसा ला उके युति छुं कदर नं याये सइ मखु। उके छुं कदर दइ नं मखु। अय्‌जुया चाहिँ भति भति न्हापा सुरु सुरु चाहिँ जुन उतार चढाव त चाहिँ दये दु। अब व चिज आः लुमंकेबलय् न्ह्याइपुसे च्वं। तर छगू थ्व हे जक जिगु दुःख जू थें धइगु चिज चाहिँ मरु। न्ह्याइपुसे नं च्वं, दुःख नं दु, न्हापा वया शौकं सुरु जूपति थ्व जिगु प्रोफेसन खः। शौक धइगु चिज चाहिँ न्ह्याइपुकेगु लागि यानागुपति खः। न्हापा न्ह्याइपुकुं न्ह्याइपुकुं बिस्तारं थ्व थःगु व्यवसाय बने जूगु खः। अय्‌जुया चाहिँ खासै व थ्व हे धयाः चाहिँ लुँ चाहिँ ममः का जितः। यक्व दु दला चाहिँ, न्ह्याइपुगु टाइम नं दु, म्हाइपुगु टाइम नं दु, थाकु टाइम नं दु, अःपु टाइम नं दु, एकदम दुःख नं दु, सुख नं दु धायेमाल का, थुके न्यूलिं उतार चढाव। अले छितः परिवारया साथ गुलि दत ले? परिवारय् अथे खः, मयः चाहिँ मजू, संगीतय् लगे जुइ मते धइगु चाहिँ मखु, तर झी हरेक परिवारय् मांबौपिन्त ला भचा थः मस्तय्‌पति पीर ला अवश्य दये दइ। व टाइम जक छु आः तक हे धायेगु खःसा संगीतय् यानाः ततःधंगु सफलता काःगुपति उदाहरण झीथाय् यक्व मरु कारण नं जुइफु सायद। मांबौपिन्त चाहिँ एकदमै पीर का, काय् चाहिँ संगीतय् लगे जुल, बर्बाद हे जुइ जुल धयाः चाहिँ। अले न्ह्याबलें नं जितः धाइगु चाहिँ शौक तक चाहिँ ठीक जू, शौक हे जक तइति, थ्व हे चिजत चाहिँ ज्या धयाः चाहिँ सोचे। थुकेत चाहिँ सिरियसली काये मते धयाः चाहिँ भचा ब्वःबिउ, सम्झाइ चाहिँ यक्व जू का। अले छित परिवारपाखें शौकया रूपय् जक यंकी, तर थुकित पेसा चाहिँ याये मते धयागु अज्याःगु कथंया सुझाव वःगु जुल। अले अथे जूसां आः मखु, जि चाहिँ संगीतय् न्ह्याः वने धइगु छगू छु खँ चाहिँ छित न्ह्याबलें प्रेरित यानाच्वन? व थुकिया क्रेडिट धायेगु ला, दोष धायेगु ला, न्ह्यागु ला, झी दर्शक श्रोता ला खः नि। दर्शक श्रोतातय्सं जिं पहिलो म्ये हालागुपति यय्का मब्यू, ए बांमलाः धकाः धयाब्यू, या जिं पहिलो स्टेजय् म्ये हालेबलय्, ए, छ म्ये म्हाःसा जिगु ठीक मजू धाःगु जूसा, जि सायद उके डिस्करेज जुयाः बिस्तारं थ्व म्युजिक त्वःतिया जुइ। तर जितः चाहिँ साथ ब्यूपिं हे झी दर्शक श्रोता जुल का। हरेक पल्ट चाहिँ यायेमाः नि, यायेमाः, छं त्वःते मज्यू नि, त्वःते मज्यू, छं हाली बांलाः, छं थायु बांलाः धयाः न्ह्याबलें जितः प्रोत्साहन, प्रोत्साहन, प्रोत्साहन माथि प्रोत्साहन। व प्रोत्साहन थुलि जितः दत कि व प्रोत्साहन बरु नये मखंसां ल्याः मरु, थ्व प्रोत्साहन चाहिँ जिं त्वःते फइ मखु धइगु पति चाहिँ लोभ चाहिँ दइगु खनी का कलाकारतय्त चाहिँ सायद। व हे छित सुरुनिसें, न्हापांनिसें दर्शकं चाहिँ अयु यय्कादिल खः? मखु, बिस्तारं पहिला एटलिस्ट थःगु पासापिं, प्यम्ह न्याम्ह पासापिन्सं जुन प्रोत्साहन बिल, व हे चिज जिगु लागि एकदमै तःधं जुल। अन वयाः त्वालय् म्हसिया वल, त्वालय् च्वंपिन्सं प्रोत्साहन बिल। अन बिस्तारं थःगु पति त्वाः छिमेकी उकी थुकी जुया वं वं, थौं वया चाहिँ एटलिस्ट लगभग जिगु पहिलो म्ये लिकानागु दिं व थौं यायेबलय् न्हाचः धयाथें तुं डेकेड सां डेकेड गुलि बिसौं वर्ष मयाक जुइ धुंकल। आः तक नं व टाइम टाइमय् चाहिँ जुन व प्रोत्साहन त वइ नि, गबलें गबलें फुक्कसिनं प्रोत्साहन मब्यूसां नं टाइम टाइमय् व जुन एकदमै मन थीक, छंगु म्ये जितः थ्व एकदमै यल, थुकिं जिमि मनय् थिल, छंगु थ्व म्येया कारण चाहिँ जिगु ब्याहा जुल, थ्व कारणं यानाः चाहिँ जिगु लभ परे जुल, या थ्व कारणं यानाः चाहिँ जितः चाहिँ जिन्दगी गय् दुःख तानाच्वंगु टाइमय् थ्व म्ये न्यनाः चाहिँ जितः भतिचा थुकिं चाहिँ प्रोत्साहन बिल या सहानुभूति बिल धइगु अय् चिज न्यनीबलय् चाहिँ ओहो, जिगु छगू शौक या जिगु व्यवसायं यदि सुयागु नं जिन्दगी चाहिँ छुं अथे जूसा चाहिँ या थ्व थें बांलाःगु पति छु दइ प्रोफेसन? थःगु शौक नं पूरा जुयाच्वंगु दु, धर्म नं कमाइ जुयाच्वंगु दु। आत्मसन्तुष्टि, आत्मसन्तुष्टि। सेल्फ स्याटिस्फ्याक्सन, सेम टाइमय् नियःपिन्त धिबा नं वइच्वंगु दु धाःसा थ्व थें बांलाःगु व्यवसाय छु? मेन ला प्रोफेसन, थःगु प्रोफेसन ज्वनेमाः धयाः जिं न्ह्याबलें आः तक नं जिं फुक्कसित, इभन जिं थःगु मस्तय्त तक नं वया धाये। थःत यःगु पति, थःगु चित्तं ब्यूगु पति, थःगु मनंनिसें याये मास्ति वःगु पति ज्या चाहिँ याये दत धाःसा व थें भाग्यमानी छुं हे जुइ मखु धकाः धाइ जिं। आः जि ला थःथिमय्सित चाहिँ एकदमै भाग्यमानी जिं थाना याना का। ज्या छाय्धाःसा आः थुकिं अरबपति खरबपति जुइमाः धइगु पति अय् जितः पहिला नं सोच मरु। तर जुन व्यवसायले जितः याःगु उके चाहिँ जस आर्थिक रूपय् अरबपति खरबपति मजूसां नं जुन नकतिनि धयाथें प्रोत्साहन अय्‌लि ला थःथम्हेसित एकदमै धनी फिल याना का जिं चाहिँ। दीपकजु धयादी थें न्ह्यागु नं झी ज्या याये उकी चाहिँ थः दुनेनिसें आत्मसन्तुष्टि झी जुइमाल। अले झी थः यानागु ज्या चाहिँ थःगु मन, वचन, कर्म पूरा ध्यान चाहिँ झीगु उकी जुइमाल। अले दर्शक श्रोतापिंपाखें नं छित यक्व प्रेरणा नं वःगु जुल। अले संघर्ष धायेगु ला दये दइ। आः संघर्ष हे खँ ल्हायेमाःसा थौंकन्हय् चाहिँ नेपाः जक मखु, हलिं हे थ्व कोरोना भाइरस नाप संघर्ष यानाच्वंगु दु, छगू कथं धायेमाःसा। अले कोरोना भाइरस जुयाच्वंगु थुगु इलय् चाहिँ छि पिने कन्सर्टय् झायादीगु जुल। अले कोरोना भाइरस फैले जूगु कारणं यानाः हे ल्यं दनिगु कार्यक्रम नं स्थगित यानाः छि नेपालय् लिहां झायादिल। अले क्वारेन्टाइनय्, थः हे क्वारेन्टाइनय् नं च्वनादिल। अले थःगु ब्यान्ड नाप लाइभ परफर्मेन्स तकं यानादिल। अले उकियात क्वारेन्टाइनय् च्वनादीगुयात, अले उगु परफर्मेन्स पाखें नं तसकं हे प्रचार प्रसार जूगु जुल। थथे सेलिब्रिटीपिन्सं याःगु बांलाःगु ज्याया समाजय् चाहिँ तसकं हे बांलाःगु प्रभाव, सकारात्मक प्रभाव लानाच्वनी। थुकी छिगु अनुभव गथे जुल? समय कालय् थ्व पति वइच्वन कि थ्व टाइमय् झीसं एक अर्कायात भचा सहानुभूति बियु, छगू मन तयाबियु धायेमाल। व चाहिँ एकदमै यायेमाः, झी परिवार जक मखु कि एक अर्का, हरेकसिनं हरेकसित, छाय्धाःसा थ्व समय भचा बिचाः याये थाकुपति गुबलें गुबलें ठ्याक्क झी द्यना सोचे याये हो। विश्वय् ठप्प जुयाच्वंगु दु। छु जुइत्यंगु धया ग्याःपिं मनूत एकदम ग्यानाच्वंगु दु। व सेम टाइमय् हानं मतलब हे मयासें जुयाच्वंपिं नं दु। आः थ्व टाइमय् चाहिँ सुरुवातय् ला झन छु जुइत्यंगु, गय् जुइत्यंगु छुं हे मस्यू। आः जिपिं नकतिनि धइथें प्रोग्रामया लागि वना वना, तर बिचय् जिपिं ल्याहां वये माल। ल्याहां वया, व टाइमय् चाहिँ मुख्य कारण जिपिं क्वारेन्टाइनय् च्वनेमाःगु नं। मेन आः तक नं झीसं वये, हरेकसिनं शिक्षा बीगु नं वये खः। थःगु लागि मखु, थः नं बचय् जु, थः परिवारत नं बचय् याये धइगु। व मेन व जुन सूत्रत चाहिँ जिमिसं अपनय् यानागु जुल सुरु चाहिँ। थःगु जक बिचाः याना मज्यू, फुक्कसिगु छेँय् थः मां बौपिं मस्त दु, बुढापाकात दइच्वंगु छेँय्, छेँय् चाहिँ वना चाहिँ थथे याये मज्यू। हानं थ्व टाइमय् चाहिँ सकेसम्म थःपिं गय् खः धइगु चिज चाहिँ आइसोलेट जुया च्वनेमाः, क्वारेन्टाइनय् च्वनेमाः धइगु व ट्रेन्ड नं हयेमाः धइगु छगू उद्देश्यका साथ जिपिं चाहिँ पिने च्वनाबिया। व हे खः, थ्व टाइमय् चाहिँ लिपा चाहिँ जिमिसं संगीत नं यानागु कारण नं समय अनुसार समय नं जिमित स्यंगु जुल का। जिपिं चाहिँ खास झी नेपालय् लकडाउन जुइगु लगभग 1 हप्ता न्ह्यः चाहिँ जिपिं नेपाल थ्यंगु। तर व 1 हप्ता जिपिं क्वारेन्टाइनय् च्वनुबलय् जिमित गुलि थाकुइ धुंकूगु। एक त जिपिं न्याम्ह खुम्ह टन्न ग्रुप पासापिं च्वनाच्वनागु थासय् जिमित थुलि च्वने थाकु। धाःसा तुं छेँय् छेँय् गनं वने मजीक च्वनाच्वंपिनिगु मनय् त्रास, डर, दिक्क जुयाः गुलि मनूत फ्रस्ट्रेट जुइ जुइ थ्व टाइमय्। आः कन्हय्निसें ला होल लकडाउन जुइ जुइगु का। थ्व टाइमय् झीसं याये फुपति छु धाइबलय् एज अ छगू संगीत यानाच्वंगु संगीतकर्मी जूपति कथं चाहिँ झीसं संगीतय् ला खः यायेगु। आः फुक्क जिपिं उलय् बाजागाजा नं दु, टेक्नोलोजी थौंकन्हय् आः थथे इन्टरनेट दु, फुक्क दु। झीसं थ्व इन्टरनेटय् बरु थःपिन्सं फुफु जोक कना ज्यू ला, थःपिनि अनुभव कना ज्यू ला, थःपिनि चाःहिउ वनीगु फोटो क्यना ज्यू ला, म्ये हाला ज्यू ला, बाजं थाना ज्यू ला, व चाहिँ झीसं यायेमाल धयाः छगू सल्लाह यानाः चाहिँ सुरु यानागु खः। तर सेम जिमिसं सोचे याना थें तुं उकिं हेल्प नं यक्व याःगु फिल याना। एभ्री डे लाखौं लाख नं स्वयाबिल, हानं व फिडब्याक नं ओहो, एटलिस्ट छिकपिन्सं थ्व नं 1 घण्टा जिमित बिजी यानाब्यूबलय् चाहिँ व न्हिच्छि छेँय् च्वंसां नं जिमित दिक्क मजू। एटलिस्ट गबलय् 5 बजे जुइ धयाः पीगु नं जिमित बानी जुल। अले 1 घण्टा वने धुंकाः जस्ट मतलब समय कटे जुल एकदम धयागुपति व जूबलय् जिमिगु छगू चिचाधंगुपति कन्ट्रिब्युसन नं लाखौं लाख मनूतय्त चाहिँ झीसं भतिचासां बिजी यानाबी फु, भतिचासां व मानसिक तनाव हटे यानाबी फत धाःसा थ्व थें बांलाःगु छु जुइ धयाः चाहिँ अले जिमिसं कन्टिन्यू याना उके चाहिँ। मेन व समय कालं स्यनाब्यूगु का जिमित। व टाइमय् सुरु सुरुइ ला गुलिसिनं नं, हे, इन्टरनेटय् नं म्ये हालेगु ला। न साउन्ड बांलाइ, न छु बांलाइ, न लाइट दु, न साउन्ड दु, छुं हे मदय्क अथे यानाः म्ये हाले मज्यू। छिपिं प्रोफेसनलतय्सं थथे यानाः म्ये हाले मज्यू धकाः। आः व टाइमय् सु प्रोफेसनल, सु अनप्रोफेसनल, व सोचे यायेगु टाइम हे मखु। झी एक अर्कां नं थः हे मनूत खः फुक्क आखिर। जिगु दर्शक श्रोता हे मन्त धाःसा जि सु नं मखु। जिगु दर्शक श्रोता हे थ्व टाइमय् चाहिँ थ्व मानसिक तनावय् च्वनाच्वंगु दुबलय् थ्व बांलाः बांमलाःगु खँ त्वःति एटलिस्ट थ्व टाइमय् चाहिँ जि भचा नजिक वने फत धाःसा चाहिँ आफ्नोपन दइ धइगु हिसाबं चाहिँ जिं थ्व सुरु यानागु खास चाहिँ। अले क्वारेन्टाइनय् च्वना लिपा छेँ थासं नं छि म्ह्याय् नाप, छि रिसा नाप छिं चाहिँ पर्फर्मेन्सत यानादिल। अले नाप नाप हे कोरोनाया म्ये नं पिकनादिल ला? अले उगु सिर्जनाया अनुभव गथे जुल? अब टाइम, व टाइम धायेगु ला आः तक हे मतलब समय ला भरपुर हे दु जुया चाहिँ व समय सदुपयोग का। मेन ला दर्शक श्रोतातय्त भचा इङ्गेज यायेगु, भचा व मानसिक तनावं पिकायेगु कोसिस खः। सेम टाइमय् व थःथम्हेसित नं बानी लगे जुल। अन जिमि क्वारेन्टाइनय् च्वनाबलय् नं लगभग 1 हप्ता जिमिसं कन्टिन्यू प्रोग्राम याना। तर व चाहिँ जितः थःथम्हेसित नं बानी लगे जुल। अले छेँय् वये धुंकाः नं जितः एकदमै थ्व इमेलत, व मेसेजत, प्रोग्राम रोके याये मजिल। एकछिनसां वयाः गफसफ याः वा धकाः धइगु यक्व सुझावत वःगु जुया चाहिँ। अले आः याकःचां हानं छु याये, याकःचां वनाः गुलि म्ये हालेगु धकाः ठ्याक्क जिं चेरिसायात नं, आः व नं छेँय् दु, का वा झी निम्ह च्वनाः गफसफ याये धकाः चाहिँ निम्हेसिगु प्रति न्हापांनिसें छगू, चेरिसा व जिमि निम्ह गफ यानाः म्ये हालेच्वनेगु जुन रियालिटी, व चिज हे झीसं बरु अडियन्स नाप सेयर याये नु धयाः चाहिँ जिमिसं यानागु। व चिजत नं एकदमै झन पर्सनल फिल जुल धयाः चाहिँ दर्शक श्रोतां चाहिँ एकदम एक्सेप्ट याः जुल। व नं लगभग चाहिँ 1 महिना कन्टिन्यू हे याना। सेम टाइमय् ज्यात नं जुन थ्व युनिसेफ जुल, वय्कःपिन्सं नं चाहिँ एकदमै जिमित हौसला बिल का। छिमिसं जुन यानाच्वंगु चिज चाहिँ थ्व एकदमै बांलाःगु ज्या यानाच्वंगु दु। थ्व टाइमय् छिमिसं चाहिँ पब्लिकत थुलि इङ्गेज यानाबी फु धइगु चिज एकदमै बांलाः। छाय्धाःसा मानसिक तनाव एकदमै मनूतय्त ज्या मदु, पिहां वने मज्यू, छेँय् छेँय् मतलब च्वंच्वं मनूत दिक्क जुइगु टाइमय् थ्व एकदमै बांलाःगु ज्या यानाच्वंगु दु। आः थ्व छिमिसं कन्टिन्यू यायेमाः धयाः युनिसेफं नं जिमित प्रोत्साहन बिल। सेम टाइमय् छिमिसं भतिचा थ्व प्रोत्साहन स्वरूप थ्व टाइमय् मेसेज नं बियाब्यु धाल। अले हरेक दिन चाहिँ जिमिसं चाहिँ खालि थ्व डर आत्ते जक जुयाः ग्याः जक ग्यानाः नं जुइ मखु, ग्यानाः छुं हे जुइ मखु। ग्याये नं माः, तर ग्याये नं मज्यू धयागु चाहिँ सुझावत इमिसं छु छु जिमित स्यनी, व सुझावत चाहिँ जिमिसं चाहिँ हरेक दिन झी खँ ल्हायेबलय् चाहिँ झी पासापिन्त चाहिँ, दाजुकिजापिन्त चाहिँ थेके कन्यु, थ्व याये माल, व याये माल, फु फु चिज चाहिँ थःपिन्सं ग्वाहालि यायेमाः, एकअर्कायात चाहिँ हेल्प यायेमाः धइगु चाहिँ व नं जुयाच्वन। अले खालि आः जिपिं म्ये हालीपिं संगीतकर्मी जूगु हैसियतय् चाहिँ थ्व खालि भाषण जक बियां जी मखु। म्ये हालीपिनिगु ज्या म्ये हालीगु खः, बरु थ्व हे चिजत म्ये हे दय्काः हालाब्यु धाल। अले म्ये नं दय्का, बिचय् चाहिँ व कोरोनाया म्ये छपु दय्का। अले व चाहिँ आः जिमिसं चाहिँ जुन आबद्ध जूगु संस्था चाहिँ युनिसेफ साउथ एसिया जू जुया चाहिँ अले अले स्वपु म्ये दु ला? छगू खस नेपाली भाषा, अले अंग्रेजी, अले सांकेतिक भाषा भिडियो नं दु। व हे म्येत चाहिँ डिफरेन्ट डिफरेन्ट छगू चाहिँ सांकेतिक भाषां नं यानाब्यु धाल, व नं याना। अले थ्व इन्टरनेसनल, साउथ एसियाया इन्टरनेसनल वनेमाःगु जू जुया चाहिँ छगू इंग्लिश भर्सन नं दय्काब्यु धाल। अले चेरिसायात हाय्का, चेरिसां हालाबिल, उमिसं ज्यू धाल। व नं चाहिँ इन्टरनेसनली वन। त जस्ट मतलब मेन अब्जेक्टिभ चाहिँ इन्फर्मेसन बीगु खः। म्युजिकल्ली छगू इन्फर्मेसन जिमिसं चाहिँ बीत स्वयागु खः। झी थथे खँ ल्हानाः जुन धायेगु सट्टा चाहिँ म्ये हालाः धायेबलय् अझ भतिचा इफेक्टिभ जुइ ला धइगु मेन अब्जेक्टिभ तयाः चाहिँ ट्राई यानागु खः चाहिँ। अले दीपक जु, आः चेरिसा नं छि थें सांगीतिक क्षेत्रय् पुरा न्ह्यज्याःत्यंगु खः? आः थौंकन्हय् टाइमय् थः म्ह्याय् जुइवं थःम्हेसिनं धइथें जुइ मखु। इच्छा चाहिँ जिगु वया खः। चेरिसा नं म्युजिकय् लगे जूसा चाहिँ बांलाः धकाः धायेगु खः। दल दु उइके छगू पोटेन्सियल, म्युजिक यायेगु इच्छा नं दु, तर आः न्हापा थें तुं जस्तै जिं म्युजिक सुरु यानागु टाइमय् जिके टाइम भयभरको दु, स्कुलिङ नं जुयाच्वंगु दु, कलेज नं जुयाच्वंगु दु, म्युजिक यायेत नं टाइम दु। आः थौंकन्हय् समयकाल भतिचा फरक। आः खालि थ्व लकडाउन थें जुयाः जक चेरिसा भचा फ्री जुयाः यक्व मोर टाइम बी फु खः। न्हापा न्हापा नं उइत इच्छा दःसां नं वय् ला खः, थौंकन्हय् स्कुलिङ माःगुसें अप्वः प्रेसर, स्कुलयु, कलेजय् माःगुसें अप्वः प्रेसर दइ, अले चाहिँ व एक्स्ट्रा करिकुलम, एक्स्ट्रा टाइम धइगु चाहिँ भचा कम। आः व म्युजिक नं हानं भचा सिरियसली कायेगु खःसा जक जिं याये म्युजिक, मखुसा चाहिँ याये मते धकाः न्हापा धइगु कारणं वं चाहिँ उलि सिरियसली चाहिँ याये मफइच्वंगु जुयाः वास्ता मयाः। आः थ्व चाहिँ टाइमय् चाहिँ भचा वं सिरियसली कयाच्वंगु दु। आः चाहिँ अले सायद लिसः वयाः चाहिँ आर्थिक विषय नं थुके स्वानाच्वनी। अफकोर्स, अफकोर्स, व नं खः। तर चाहिँ आः चाहिँ चेरिसा नं थ्व जुन लकडाउनया टाइमय् चाहिँ उखुन्हु यक्व परिचित जुल। जिगु जुन दर्शक श्रोता नं यक्वसिनं म्ह नं सिल चेरिसायात। अले फुक्कसिनं चेरिसायात नं यक्व प्रोत्साहन चाहिँ वल। आः चाहिँ एकदमै जोसय् जुयाच्वंगु दु। ओहो, तस्कं दु का, सकसिनं। एकदम खुसी वन, शी is very happy. आः चाहिँ जस्ट सिरियसली वं चाहिँ न्हापास्यां नं एकदम सिरियसली कयाः चाहिँ म्युजिक सय्काच्वंगु दु, यानाच्वंगु दु। आः व थ्व स्वयेबलय् चाहिँ इभन जि नं एकदमै आइम ह्याप्पी। न्हापा चाहिँ वं सिरियसली मकः, आः चाहिँ जिगु चाहिँ लकडाउनया छगू प्राप्ति चाहिँ जिं गुलि झी समाजया लागि छुं याये धयाः जिं भचा सनागु खः, उल्टा समाजं जितः वस्यां अप्वः चाहिँ लिति ब्यू थें तुं जितः फिल जुल का। चेरिसायात जिमिगु पाखें नं आः वइगु दिनया निंतिं चाहिँ यक्व यक्व भिन्तुना। वय्कलं दीपक बज्राचार्य जु थें हे छन्हु तसकं हे लोकंह्वाःम्ह, नांजाःम्ह संगीतकर्मी जुइ धइगु जिमिसं भलसा कयाच्वना। Thank you. Thank you so much. अले आः थ्व कोरोना भाइरसया बारे धायेमाःसा थौंकन्हय् आः दक्व ख्यः, अले नाप नापं आः संगीत क्षेत्रय् नं थुकिया लिच्वः लाइगु ला जुया जुल। हलिमय् धायेमाःसा तसकं नांजाःपिं गुलि कलाकारत, संगीतकर्मी, मेडोना धाये, पिंक धाये, अन वया भारतय् चाहिँ वाजिद खान ला थ्व कोरोना भाइरस थानाः मदये नं धुंकल। तसकं दुःख समाचार खः। अले मेडोना, पिंक नं वय्कःपिं नं कोरोना भाइरसपाखें संक्रमित जुयादीगु जुल। अले गुलिखे कन्सर्ट अयो चाहिँ स्थगित जुल, सांगीतिक प्रोग्रामतय्त तसकं हे लिच्वः लात। आः नेपालय् खँ ल्हायेगु खःसा थुगु कोरोना भाइरसया संगीत क्षेत्रय् चाहिँ छिं स्वयेबलय् गज्याःगु लिच्वः लाःगु दु? एकदमै, खास व्यक्तिगत जिगु खँ ल्हायेगु खःसा ला जिगु ज्या हे मनू मुंकेगु ज्या। आः व मनू मुंकेगु धइगु ला ठ्याक्क विपरीत ज्या यायेमाः च्वंगु दु। हरेक पासापिन्त सुझाव हे थ्व टाइमय् मनू मुंके मज्यू धकाः धायेमाःगु टाइमय्, तर सेम टाइम टेक्नोलोजी नं वइच्वंगु दु, जस्तै आः थन आः झी अनलाइन, जिं बिचय् उखुन्हु रेगुलर कन्सर्ट यायेबलय् छगू कन्सर्टय् 1-2 हजार मनू नं स्वइच्वंगु दःसा टेक्नोलोजी थुलि एडभान्स जुइगु ला उखुन्हु अनलाइन टाइमय् खालि गिटार छगः थानाः म्ये हालीबलय् लाखौं लाख नं स्वइगु। अब मेन आर्थिक हिसाबं चाहिँ अब भचा डिस्टर्बेन्स ला डेफिनेटली व ला सारा संसारं भोगे यानाच्वंगु दुसा संगीत फिल्डं नं भोगे याये माल। तर मेमेगु व्यवसायत थें तुं संगीतत नं एकदमै हानि चाहिँ जूगु दु। सोचे यानाच्वनागु दु, जिमिसं नं हरेक कलाकारत मिले जुइबलय् हरेक दिन चाहिँ थथे खँ जुइ। संगीतकर्मीतय्गु लागि झीसं गय् यानाः सर्भाइभ जुइमाल। फुक्कसिगु आर्थिक छगू हे रूप दइ मखु, गुलिं चाहिँ थ्व हे संगीतपाखें हे परिवार चले जुयाच्वंपिन्त चाहिँ गय् यानाः झीसं चाहिँ सर्भाइभ याये धइगु चाहिँ सल्लाह नं जुयाच्वंगु दु। आः थाय् थासं चाहिँ सम्बन्धित निकायतय्सं थथे अनलाइन प्रोग्राम याना ज्यू ला, गय् गय् याना ज्यू। आः चाहिँ न्हूगु, आः थ्व टाइमय् ला मनूतय्सं सोचे हे मफयाच्वंगु अवस्था दु। हरेकसिगु व्यवसाय थःथःगु समस्या थःथःत जुइच्वंगु दु। मेन ला थ्व टाइमय् झीसं समस्यात न्ह्यःने तयेगु स्वयां नं पहिला ला थ्व समाधान, मेन थ्व जुन आः डर, त्रास, व हटे जुइमाल। जुन झीत न्हूगु न्हूगु केसेसत वइच्वंगु कोभिड-19 या, व केसेसत कम जुइमाल, नर्मल जुइमाल पहिला। नर्मल जुल धाःसा चाहिँ बिस्तारं चाहिँ फुक्क चिज चाहिँ ठीक जुइ धइगु चाहिँ आशा चाहिँ यानाच्वनागु दु। अले दीपकजु, जस्तै आः थ्व थाकुगु टाइम ला जुया जुल, तर थाकुगु टाइमय् नं स्यूपिं मनूतय्सं, अले छुं ज्ञान दुपिं मनूतय्सं, अझ थ्व कला क्षेत्रया व्यक्तित्वपिन्त चाहिँ वय्कःपिन्त तसकं हे छगू सिर्जना यायेगु चाहिँ बांलाःगु टाइम, मेबलय् ला तसकं लिमलाइगु, अले आः ला टाइम हे टाइम दु जुल। अले छुं न्हूकथंया सृजना यायेत चाहिँ अझ अःपु धाइपिं नं व्यक्तित्वपिं दु। छिगु धारणा गथे खः थुकी? एकदमै खः। व नं मेन क्रिएसनया लागि चाहिँ हरेक मनूतय् थःथःगु सोचाइ जुइ। टाइम ला एकदमै पर्याप्त दु थ्व टाइमय्। फुक्कसिके छेँय् च्वनाः अझ। तर अब क्रिएसन धइगु चिज फिजिकल जक जुइ मखु, मेन्टल हेल्थ नं ठीक जुइमाल। तर गन तक लगे जू थ्व टाइमय् क्रिएसन चाहिँ भचा उलि बांलाक जुइच्वंगु थें तुं चाहिँ फिल मजू। छाय्धाःसा मनूतय्त नं, कलाकार नं छम्ह मनू हे खः। मानसिक तनाव फुक्कसित नं, गुलिसित अप्वः, गुलिसित कम जक खः, फुक्कसित नं भतिभति चाहिँ जुयाच्वंगु दु। फ्रेस माइन्ड। वातावरणया नं प्रभाव लाइगु जुल। एक्ज्याक्टली, एक्ज्याक्टली। क्रिएसन धइगु अब छुट्टी जुयाः नगरकोटया डाँडाय् गन गन चाःहिला वनाच्वंगु टाइमय् जूसा अझ भचा बांलाक वइगु खः ला। आः थ्व टाइमय् हरेक दिन समाचार नं छु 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 वइच्वनी। अले फ्रेस माइन्ड जूसा भतिचा ड्रब्याक चाहिँ दु। फ्री टाइम दःसां नं क्रिएसन चाहिँ यक्व क्रिएटिभ चाहिँ जुइ मफइच्वंगु टाइम चाहिँ फिल याना जिं। इभन जि हे थःम्हेसिनं नं गुलि आः थ्व टाइमय् का टाइम खालि दु, न्हूगु न्हूगु म्ये दय्के माल धयाः गुलि सोचे याये। तर भतिचा डिस्टर्बेन्स चाहिँ जू दु। तर it doesn't mean एकदमै उके हानं नकारात्मक कयाः चाहिँ डिसपोइन्टेड चाहिँ मजुया का। जि चाहिँ सकेसम्म आः नं जि म्युजिकल्ली न्हूगु क्रिएटिभ ज्या चाहिँ याये मफुसां नं न्हूगु न्हूगु चिज चाहिँ यक्व ज्या चाहिँ जिं यानाच्वनागु दु। सायद आः झी दर्शक श्रोतातय्त नं एकदमै हानं थ्व लकडाउन जुयाः उखे जुयाः च्वंगु ज्या मखुसा चाहिँ न्हूगु न्हूगु सरप्राइज ज्वनाः चाहिँ वयेत स्वयाच्वनागु दु। Let's see. जि चाहिँ एकदमै आशावादी, let's hope for the best धयाः चाहिँ हरेक चिज पासापिं गुलि गुलि हताश जुयाच्वंपिं पासापिन्त नं, डिस्करेज जुइ मज्यू थ्व टाइमय्। आः छु याये, छंगु जक मखु, जिगु जक मखु, सारा संसारत जुयाच्वंगु चिज खः। आत्ते जुइ मज्यू थ्व टाइमय्। भचा थःथम्हेसिनं सम्हाले यायेमाः, व सम्हाले मजूपिन्त नं सम्हाले यायेमाः धइगु चाहिँ उके चाहिँ लगे जुयाच्वंगु दु का जि भचा। अले दीपकजु, छगू खँ धायेमाःसा जस्तै, आःया टाइमय् चाहिँ आः वातावरणं नं उके प्रभाव याःगु जुल। अले छिं धयादी थें आः मखुसां लिपा चाहिँ छुं न्हू क्रिएसन वइ। आः छिगु बारे खँ ल्हायेगु खःसा छिं चाहिँ न्ह्याबलें न्हापा गज्याःगु कथंया प्रस्तुति यानादिल। अले वयां लिपा वइगु छिगु म्ये चाहिँ न्हापाया सिबें नं अझ न्हूगु सवाः, अले न्हूगु पहः, अले न्हूगु तरिका अझ बांलाःगु चाहिँ जिमिसं खने दु। अले आः गुलि नं म्ये छिगु लेटेस्ट वल, अले लिपा चाहिँ व सिबें नं अझ न्हू कथंया वइ धइगु चाहिँ जिमिसं भलसा कयाच्वना। छिं छु धयादी थुकी? कोसिस यायेगु ला खः। छगू हे चिज ला यानाः बोर नं जुइ। जिगु छगू चाहिँ न्हापांनिसें कोसिस चाहिँ हरेक चाहिँ छगू एक्सपेरिमेन्ट चाहिँ यायेमाः धइगु छगू चाहिँ जिगु न्ह्याबलें मनय् दइच्वनी। छुं नं न्हूगु क्रिएसन या न्हूगु म्ये दय्कीबलय् चाहिँ छुं न छुं न्हूगु ट्राई याये मास्ति वइच्वनी, अले ट्राई याये, फुक्कं बांलायेमाः धइगु जरुरी मदु। बांलाः बांमलाः थःगु थासय् दु, तर कोसिस ला न्हूगु चिज यायेमाः धइगु चिज चाहिँ मेन जिगु सिद्धान्त खः। आः न्हूगु न्हूगु यानाच्वनागुलिं नं ट्राई चाहिँ यानाच्वनागु दु छुं न छुं। आः दिन प्रतिदिन भति भति छुं न छुं न्हूगु चिज सय्केगु मौका वइच्वनी। व सःगुपति या सय्के खंगुपति चिजत एप्लाई यायेगु ला खः। गबलें गबलें चाहिँ बांलाः धयाः यय्काबीबलय् एकदम प्रोत्साहन दइ, ओके। गबलें गबलें चाहिँ बांलाइ मखु, तर अय्सां नं ठीक जू, नो प्रब्लम, I try धइगु छगू चाहिँ फिल जुइ। अले दीपकजु, जस्तै आः छिगु न्हापा न्हापाया प्रस्तुति स्वयेबलय् चाहिँ अप्वः यानाः पाश्चात्य संगीतया प्रभाव छिगुली खने दु। तर आः लिपा वयाः चाहिँ छिगु सांगीतिक विषयवस्तुलय् अप्वः यानाः नेपाःया कला, अले संस्कृति, नेपाःया मौलिक संगीतया विषयत, अले बाजंत जुल, अले उलि जक मखु, म्युजिक भिडियोलय् नं नेपाःया मौलिक संस्कृति खने दु। थथे परिवर्तन चाहिँ गुकथं वःगु खः? व छगू समय नं स्यंगु धायेमाल का, छगू सायद मेच्योरिटी धाइ नि, बिस्तारं। न्हापा न्हापा सुरुवातय् चाहिँ हरेक नकतिनि नकतिनि नेपालय् पप म्युजिकयापति एकदम मू जुयाच्वंगु टाइमय् जिमिसं सुरु याना। व हे पप म्युजिक हे न्यनीपिन्त नं व हे पप म्युजिक यः, थाइपिन्त नं व हे न्ह्यइपुसे। तर समय अनुसार बिस्तारं चेन्ज जुयावल। झी नेपालय् च्वंपिं मनूत नं सारा संसारय् फैले जुयावल। व लय्‌लय्‌लय् जिपिं नं प्रोग्राम क्यनेगुपति बहाना पिने पिने देशय् देशय् वनाः प्रोग्राम क्यनेगु चले जुयावल व ट्रेन्ड। अले पिने पिने वनाः प्रोग्राम क्यनेबलय् चाहिँ, पिने देशय् वनाः प्रोग्राम क्यनेबलय् खालि झी नेपालीतय्‌सं जक स्वइ धइगु जरुरी मदु। अले पिने विदेशीत नं स्वः वइ गुलि गुलि प्रोग्रामय्। जब व पिने वनाः प्रोग्राम क्यनेबलय् चाहिँ बिस्तारं फिल जुयावल का। थ्व चाहिँ ए, थ्व जुन पप म्युजिक धयाः जिमिसं यानाच्वनागु खालि थ्व चाहिँ एकछिन न्ह्याइपुकेत जक ज्यू, झीगु थःगुपति चाहिँ मखु खनी का। झीगु थःगु छु दु धाःसा धयाः चाहिँ व खोतालय् यानाः बिस्तारं सइवल। आः व बिस्तारं सइवःगु कारण सायद उमेर नं जुइफु, बिस्तारं थः मच्योर जुल, छिपे जुयावः अनुसार चाहिँ थःगु पहिचान धइगु चिज दयेमाः धयाः व नं स्यना हल उकिं चाहिँ। थथे थथे कारणं यानाः चाहिँ आः बिस्तारं ठ्याक्क हानं लिफः स्वयेबलय् ला खन खः, जुन थासय् झी हुर्के जुल, जन्मे जुल, झीगु थःगु हे उलिमछि बाजा गाजा गुलि दु झीके। थ्व चिज खः नि झीगु ओरिजिनल धइगु ला। थ्व चिजत झीसं छगू त संरक्षण याये खन जुइ। सेम टाइमय् थथे पिने देश विदेश वनीबलय् थःपिनिगु पहिचान नं जुल। इमिगु हे बाजा इमिसं छु न्यंकेगु? व ला छुं न्हूगु चिज हे मन्त। बरु थःगु झीगु थःगु पौराणिक बाजात थानाः इमित न्यंके दत धाःसा का, उकिं चाहिँ झीगुपति बाजायात विश्व प्रख्यात नं झीसं यायेगु मौका वइ। सेम टाइमय् त नकतिनि धायेगु थुकी प्रिजर्भेसन नं झीगु बांलाक थुकी संरक्षण नं जुइ धइगु। व चाहिँ समय नं स्यना हःगु जुल का बिस्तारं। जब भति भति यानाः ट्राई यानाः स्वया, न्हाचः धइथें न्हू अनुभव कायेगु ला खः, हरेक चिज न्हूगु न्हूगु चिज याना स्वयेगु धइगु हिसाबं थ्व नं याना स्वया। जब थ्व याना स्वइबलय् चाहिँ न्हापा न्हापायासें नं जितः यक्व प्रोत्साहन, ओहो, थ्व खः नि झीगुपति ला का, थ्व थथे यानाः यायेमाःगु का धाल। व प्रोत्साहन झन थः एकदम उत्प्रेरित जुल। अले समय अनुसार चेन्ज, परिवर्तन जुयावःगु चिज का थ्व चाहिँ खास। हसना जु, साउन्ड चाहिँ मवल का। आवाज चाहिँ मताल का। ए, सरी, हाकनं छकः न्यने। अले दीपक जु, छिं थौंकन्हय् चाहिँ वयाच्वंगु न्हूगु नेवाः म्येत न्यनादिया? न्हूगु न्हूगु रे फुक्कं ला मन्यना, एकदम चले जू चले जू चाहिँ थौंकन्हय् ला अःपु नि। थ्व सोसियल नेटवर्कय् वइच्वनी। एकदम लेटेस्ट लेटेस्ट चाहिँ गुलि गुलि चाहिँ उखुन्हु छगू निगू चाहिँ एकदम चले जू नेवाः म्ये छगू निगू चाहिँ, इन्टरनेसनल स्ट्यान्डर्ड नेवाः म्ये छगू निगू चाहिँ न्यना जिं। रिसेन्टली वइच्वंगु नं ठ्याक्क जिं म्येया बोल चाहिँ ल्वःमन। न्यना न्यना, न्यनाच्वना जिं। अले दीपक जु, छिगु नं छुं न्हूगु नेवाः म्ये हालेगु योजना दु कि? लास्ट टाइम उहे मनमगन छकः नेवाः भाषां चाहिँ ट्राई याना। याये धकाः सोचाच्वनागु दु, निगू स्वंगू म्ये जिं कम्पोज नं यानातयागु दु, नेवाः म्ये चाहिँ। अब व जिगु आः थ्व नेवाः व भचा झीगुपट्टि दुर्भाग्य धायेबला छु धायेबला, कोसिस मरु धायेबला, नेवाः जूसां नं शुद्ध नेवाः भाय्, छिगु नेवाः न्यनीबलय् पक्का नेवाः पौ, जिगु चाहिँ उलि नेवाः प्रष्ट मजू थें फिल जू का। खय्‌त ला जि मचांनिसें मां भाय् ला नेवाः भाय् खः, छेँय् जि नेवाः भाय् ल्हायेगु खः। तर अय्‌सां नं व शुद्ध भाय् ल्हाये मसः थें दु। अले म्ये जि च्वयेबलय् नं व हे समस्या का। नेवाः भाषां चाहिँ बांलाक च्वये मसः थें दु, हालिबलय् हाले मसः थें दु फिल जुइ। अले अय्‌सा न्ह्याबलें ल्यूने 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 लानाच्वन। अले नेपाली चाहिँ न्हापा सौख टाइमय् ला ठीक हे जू। लिपा व व्यवसाय जुइ धुंकाः चाहिँ हरेक टाइम न्हूगु म्ये पिकाये हथाय् जुयाच्वनी, प्रेसर वइच्वनी। अले नेपाली चाहिँ टाइम टाइमय् एटलिस्ट निपु म्ये, छपु म्ये लिकयाच्वनेमाः धइगु हिसाबं व चाहिँ अटोमेटिकली व नेचुरली बने जुयाच्वनी। नेवाः म्ये चाहिँ यायेगु धायेगु न्ह्याबलें व धाइ छि व उखान धाये थें व हे जुयाच्वन का व। याये ला यायेगु योजना ला दु। छगू एल्बम चाहिँ नेवाः एल्बम छगू पिकाये धकाः धयातयागु दु। थन थःगु छेँय् स्टुडियो दःसां तक जिं छगू निगू ट्र्याक नं जिं रेकर्डिङ यानातयागु दु, तर व न्ह्याबलें कन्हय् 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 जुयाच्वनी। छिगु आः वइगु न्हूगु नेवाः म्ये न्यनेत चाहिँ जिपिं दक्वं तसकं पियाच्वनागु दु। छित भिन्तुना दु थुकिया निंतिं। अले आः मनमगन म्येया छिं न्ह्यथनादिल। व मनमगन म्येया लिरिक्स च्वयादीम्ह रिकी शाक्य। अले व लिरिक्स हे तसकं न्ह्याइपुसे च्वं। छम्ह केयरफ्री मनू, जितः सुनानं नमतुसां, सुनानं जि नाप खँ मल्हाःसां जितः ल्याः मरु। जि थः हे खुसी धाइगु कथंया मेसेज वं। अले छि जुल, अले छिगु ब्यान्ड नं थ्व म्ये नाप, थ्व म्ये धायेत्यंगु मेसेज नाप छिकपिनिगु क्यारेक्टर मिले जू खः? मिले यायेत स्वयागु धायेमाल का। थ्व झन् थ्व कोभिडया टाइमय्, थ्व टाइमय् ला झन् मदय्कं मगाःगु शब्द खः थ्व मनमगन धयागु ला। समय परिस्थिति न्ह्यागु न्ह्याथे हे जूसां नं आत्मसन्तुष्टि झीपिं नकतिनि धाये केयरफ्री जुयाः एकदम बिन्दास धाइ नि छगू। व टाइपपट्टि चाहिँ जुइ हे माःपट्टि अवस्था खः का। नकतिनि धाये समयकाल थ्व टाइमय् झीपिं ग्यानाः ग्यानाः गुलि तक ग्यायेगु, मग्यानाः मग्यानाः केयरलेस नं जुइ मजिल। अय्‌जूगुलिं चाहिँ एटलिस्ट तर मनमगन जुयाः ला च्वनेमाल थ्व टाइमय्। फुक्क हरेक साइन्सं झीत हरेक दिन डाक्टरतय्‌सं स्यनाच्वंगु दु। मानसिक तनाव काये मते, मानसिक तनाव काल ला झीगु इम्युन डाउन जुइ, इम्युन डाउन जुल ला थ्व भाइरसं झीत एट्याक याइ धकाः स्यनाच्वंगु दु। अय्‌जुयाः चाहिँ मनमगन जुइमाः धइगु चाहिँ थ्व ला समयपट्टि हे मांग जुल। तर आः जिमिगु क्यारेक्टर नाप ला, क्यारेक्टर नाप स्वयाः दय्‌कूपट्टि म्ये ला मखु। तर थ्व म्ये मेन चाहिँ म्येयापट्टि मुख्य उद्देश्य हे व हे छु। हरेक मनूतय्‌पट्टि थःथःगु अभाव त दइच्वनी, गुलिसिके धिबा मदयाः थःथः हे खुसी जुयाच्वनेमाल। गुलि चाहिँ धिबा मदयाः दुःख जुयाच्वनी, गुलिसिया समय मदयाः दुःख जुयाच्वनी, गुलिसिया बांलाम्ह कलाः मदयाः दुःख जुयाच्वनी, गुलिसिया बांलाम्ह गर्लफ्रेन्ड मदयाः दुःख जुयाच्वनी। हरेकसिया थःथः, तर न्ह्यागु न्ह्यागु जूसां नं, न्ह्याथे जूसां नं, झीगु छगू थ्व समय, झीगु छगू थ्व जिन्दगी धइगु चिज छगू वरदान खः भगवानयागु। थुके चाहिँ झीसं चाहिँ एकदम मनमगन जुयाः चाहिँ म्वाये फयेमाः, न्ह्यागु जूसां नं खुसी, सन्तुष्टि जुयाः चाहिँ झी च्वनेमाः धइगु छगू मेसेज थें तुं यानाः चाहिँ दय्‌कूगु म्ये खः थ्व। धिबा दःसां जितः नं तसकं हे यःगु म्ये खः मनमगन। जितः नं तसकं हे यःगु, अले भिडियो नं उलि हे बांलाःगु, लिरिक्स नं जितः तसकं हे यःगु। थः चाहिँ न्ह्याबलें मेपिन्त लिच्वः मलाकुसे, अले थः न्ह्याबलें खुसी जुयाच्वनेमा, अझ थ्व कोरोना भाइरसया इलय् ला अझ झन् हे मिले जू थ्व म्ये, छिं धयादी थें। अले दीपकजु, आः सांगीतिक क्षेत्रय् आःया दिनय् चाहिँ छिगु गज्वःगु छु योजना दु? छगू चाहिँ विशेष न्हाचः धयाथें दु। आः खय्‌त ला जिं पब्लिकली ला डिक्लेयर ला मयानानि। अय्‌सां नं छगू चाहिँ टेलिभिजन, थ्व टाइमय् चाहिँ लाइभ प्रोग्रामत चाहिँ यायेगु समयकाल ला तुरुन्त चाहिँ वइ थें मच्वंगु जुयाः चाहिँ जिमिसं चाहिँ छगू टेलिभिजन सो चाहिँ यायेत्यनागु दु। याकनं हे थ्व 2-3 हप्ता थ्व टेलिभिजन सो सुरु जुइ जुइ। जुन थासय् चाहिँ जिगु थःगु जक मखु कि, सकेसम्म जिमिगु फुक्क म्युजिक इन्डस्ट्रीपट्टि म्युजिक चाहिँ एटलिस्ट छगू रिप्रेजेन्ट यायेगु थाय् चाहिँ थःगु चाहिँ दय्‌केत स्वयाच्वनागु दु। Let's see. भतिचा न्हाचः समय अनुसार झी लः गन गन वन, अन अन न्याः वनी ला। समय अनुसार थन पिने झीसं मनू मुंकाः थथे यानाच्वनेगु समय मखु। तर टेलिभिजन, थौंकन्हय् टेलिभिजन प्रोग्राम दय्‌केगु थथे सोशल नेटवर्कय् नं वये वइ। तर मेन चाहिँ थ्व थ्व अभाव जुयाच्वंगु टाइमय् थ्व अभावं चाहिँ छुं नं सृजना चाहिँ छेके जुइ मज्यू धइगु उद्देश्य चाहिँ तयाः टेलिभिजनय् छगू प्रोग्राम चाहिँ ज्वनाः चाहिँ याकनं वयेत्यनागु। मेन चाहिँ उके फोकस जुयाच्वनागु। अले दीपकजु, संगीतकर्मीपिनिगु निंतिं, अले सकलें नेपाःमिपिनिगु निंतिं छिगु आः थ्व कोरोना भाइरस नं जुयाच्वंगु स्थिति दु, छिगु सन्देश छु दु? मुख्य सन्देश धइगु व हे खः। न्यँ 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 फुक्क झी दाजुकिजा तताकेहेँपिं फुक्क पासापिन्त दिक्क जुइगु जुइ भाइरस, भाइरस, भाइरस धइगु दिक्क चाये मते। छुया दिक्क चानाः छुं हे जुइगु चिज मखु, तर थुकियात यक्व केयरलेस नं यायेगु टाइम मखु। जिगु सुझाव चाहिँ व हे, हरेक दिन रात दिन थ्व कोरोना भाइरसयात दिमागय् राज याके बी मते। थःथःगु ज्या चाहिँ यायेगु त्वःते मते। तर सकेसम्म सोशल डिस्टेन्स चाहिँ झीसं मेन्टेन यायेमाः। थुकिया मुख्य उपाय धइगु थःगु लागि मखुसां नं थःगु परिवारया लागि सोचे यानाः सकेसम्म पिहां मवंसे, यक्व हुलमुल मयाक च्वनेगु चाहिँ कुतः यायेमाल मेन चाहिँ। अले मेन व हे नकतिनि केयरलेस चाहिँ जुइ मजिल, व चाहिँ बिल्कुल हे जुइ मजिल केयरलेस चाहिँ। तर यक्व ग्यानाः रात दिन थ्व जितः कोरोना जुल ला छु याये, वइत कोरोना जुल ला छु याये धयाः चाहिँ व नं यक्व तनाव चाहिँ कयादी मते। प्लस आः सुइत नं झी आफन्त थःथिति पासापिन्त सुइत नं थ्व रोग एड्रेस कयाः वइगु मखु, न्ह्याम्हसित नं जुइफुगु चिज। यदि सुइत नं थ्व कोरोना जुल धाःसा नं, व एकदम थुइत चाहिँ अपहेलना यानाः चाहिँ ओहो, थ्व ला एकदमै अचुकंपट्टि मनू धइथें अथे व्यवहार सता यानादी मते। ठीक जू, सुं कोरोना जूसा वइत वनाः नापलाः वने मज्यू खः, तर फोन यानाः झीसं भतिचा प्रोत्साहन बियु, सहानुभूति बियु ला झीगु कर्तव्य खः। थ्व टाइमय् झीगु एकदम ह्युम्यानिटी क्यनेगु टाइम खः। सुइत नं छुं अप्ठ्यारो परे जुयाच्वंगु दु, दुःख परे जुयाच्वंगु दु धाःसा तामासा च्वयेगु टाइम मखु थ्व। एक अर्कानं झीसं सहयोग यानाः सक्दो हेल्प यायेगु टाइम खः। सकेसम्म बचय् जुयाच्वनेगु बाहेक मेगु उपाय मरु। तर आत्ते चाहिँ जुइमाःगु मरु। बांलाःगु दिं याकनं वइ धइगु चिज चाहिँ आशा त्वःते मजिल। मेन व हे खः। दीपकजु, जिपिं सकलें छिगु न्हूगु प्रस्तुति, न्हूगु म्ये, चाहे व टेलिभिजनय् जुइमा या युट्युबय् जुइमा या लिपा लाइभ नं जुइमा, छिगु अज्वःगु कथंया सृजनायात न्हूगु वइ धइगु जिमिसं भलसा कयाच्वना। अले उकियात तसकं हे जिपिं उत्साहित जुयाः पिया नं च्वनागु दु। अथे आः वइगु दिंया चेरिसाया सांगीतिक भविष्यया निंतिं नं जिमिगु यक्व यक्व भिन्तुना, बेस्ट विशेस दु। अले नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुं ग्वसाः ग्वःगु कोरोना भाइरस सचेतना ज्याझ्वलय् थीथी व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा याःगु झ्वलय् जिमिगु इनापयात स्वीकार यानाः दीपक बज्राचार्यजु, छि थुगु ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा यायेत झायादिल। छित यक्व यक्व सुभाय्, अले छि थुगु ज्याझ्वलय् झायादीगुलिं जिमित तसकं हे तःधंगु खँ जुल, जिपिं तसकं हे लय्ताः। सुभाय् जिगु पाखें नं, एटलिस्ट गुलि थःगु व्यक्तिगत खँत निसें कयाः हरेक जिमिगु सांगीतिक क्षेत्रय् नं गुलि खँ चाहिँ सेयर यात। Thank you so much. सुभाय् फुक्कसित नं, अनि प्रोग्राम स्वयाच्वंपिं फुक्क दाजुकिजा तताकेहेँपिन्त नं। हानं छकः थ्व कोभिड-19 या पति महामारी जुयाच्वंगु पति सुनानं मस्यू ला खः हे मखु, तर मेन थुके चाहिँ महामारी जुन थःगु थासय् दये दु, उके चाहिँ झीगु दिमागय् चाहिँ महामारी याइ मते, यक्व आत्ते जुइ मते थुके चाहिँ। सेम टाइमय् यक्व केयरलेस जुयाः उकी थुकी जुयाः नं जुइ मते। यो चाहिँ मेन जिगु रिक्वेस्ट खः। मेन सुं नं झीगु कोभिड, झीगु थःगु छर छिमेकी वइ वइ धुंकल यक्व। झीपिं थःगु बचय् जुइगु साथसाथै सुं नं जूपिन्त चाहिँ अवहेलना छता चाहिँ यानादी मते। उकित चाहिँ प्रोत्साहन चाहिँ, एकअर्कां शक्ति प्रोत्साहन चाहिँ यानादी धइगु चिज चाहिँ, थ्व छुं तःधंगु चिज मखु, थुके रोग लगे जुइवं छुं जुइ मखु धइगु पति प्रोत्साहन बियाः चाहिँ आत्मबल चाहिँ एकअर्कां बियाबीगु पति चाहिँ कुरा यानाबिया सर चाहिँ main request. Thank you so much. यक्व यक्व सुभाय् दीपकजु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें ग्वसाः ग्वःगु कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् थौं झीसं लोकंह्वाःम्ह संगीतकर्मी दीपक बज्राचार्यजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल। वय्कलं धयादीगु थें हे सुं नं मेपिन्त हतोत्साहित मयाये, मेपिन्त नं झीसं प्रेरणा बी, अले झी केयरलेस मजुसे तसकं हे थुगु भाइरस नाप बचय् जुइत सचेत जुयाः, अले सामाजिक दूरी कायम यानाः झी च्वने, अले सुरक्षाया थीथी माध्यम झीसं नं छ्यले वय्कलं सुझाव बियादीगु, झीसं नं उगु हे कथं झी न्ह्याः वने। अले नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू नं थुगु हे कथं समाजय् योगदान बियादीपिं सामाजिक अभियन्ता, अले थीथी विज्ञ व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा थथे सामाजिक सञ्जालपाखें नं लाइभ यायेगु हे जुइ। आःया निंतिं थौंया ज्याझ्वःया ई सिधयेत्यंगु दु। अले नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें कोरोना भाइरस सचेतना कमिटी दुथ्याःपिं पासापिं, जि हसना लबुजुला जुया जुल। अले नापनापं हे संयोजक प्रजित शाक्य, अले दुजःपिं तेजनारायण महर्जन, मिना बज्राचार्य, रचना श्रेष्ठ, अनुप प्रधान लिसे सकल नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू पुचःयात थौंया निंतिं उजं फ्वनाच्वना जिपिं वनेत। थौंया निंतिं जिपिं बाय्, लिपा हाकनं नापलाये। सुभाय्। कोरोना भाइरस कोभिड-19 पाखें सुरक्षित जुइ। उकिया निंतिं मास्क दे। तारन्ताः ई बियाः साबुतिं ल्हाः सिले। सुं नापलायेबलय् भौतिक दूरी कायम यानादिसँ। झीगु सुरक्षायात ध्यानय् तयाः सरकारं याइगु प्रत्येक इनाप पालन याये। म्वाःम्वाकं छेँनं पिहां मवने, हुलमुल मयाये, हुलमुलय् मवने। उलि जक मखु, उचित आहारय् ध्यान तयादिसँ। थःगु शरीरयात नीगु नसा त्वसां जक नयादिसँ। मनिंगु छुं नं नयेत्वने मयाये। लः नियम कथं शरीरयात माक्व त्वने, अनुशासित जीवनशैली दय्के। नियमित व्यायाम याये, तनावमुक्त जुइ। सकारात्मक बिचाः याये, उचित आहार, उचित विहार व उचित विचारय् ध्यान बी। थः नं सुरक्षित जुइ, सकसिगु सुरक्षाय् ध्यान बी। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू। फ्रन्टलाइनय् च्वनाः थःगु जीउ ज्यानया च्यूताः मतसें ज्या यानाच्वंपिं पत्रकारपिनिगु सुरक्षाय् ध्यान बी। बुखँ, सुचं फयांफक्व इन्टरनेटया माध्यमं पिहां वने म्वाय्क मुने सम्प्रेषण याये। पिहां वने हे माःसा सुरक्षाया सकतां उपाय छ्यलादिसँ। सकल पत्रकारपिनिगु स्वास्थ्यया च्यूताः कासें भिं उसाँय्‌या भिन्तुना। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः प्रत्येक बुधबाः अले शनिबाः स्वयेगु ल्वःमंकादी मते। फेसबुकपाखें प्रत्यक्ष।